किहिस गा, अउ नी जान किहिस त हम जाबो महाराज। ते भले मत जा, हाँ, मोला जान दे कथे, नी जान वो, नेवता के भात खाय, बिन नेवता के लात खाय। हम जाबो, जाई वो, जाबो, आई वो। माता मन उसने तो हे, कहीं लेवाय खोई नहीं, तोर प्राण ल खा दिही वो। अब कतका जुआन कथे, अच्छा भात खाय जुआन। जे दिन कहीं लेवाना हे, वो दिन के भोजन अब्बड़ मीठा रथे। हमर गांव डहर कहात भाई, अब इहां हम पहली बार आए हन, का जानत हन। कहीं लेवाना हे, वो दिन अघवा के तोला पानी दे दिही जी वो। हाँ, ये ले पानी। रहन वो भी, ले ना खा ले, जुड़ा जही त आन दिन। ते कहत रबे तोर आरती उतार दिही वो। देन वो भात कथे, तोरे पेट ह खना गे हे। लइका मन नी खा हे अउ। अउ कहीं लेवाना हे ते दिन वो लइका वइका ल नी पूछे, वो डायरेक्ट वो तोर डहर वो दिही वो। अघवा के पानी दिही, लेन खा ले वो कहीं। अउ जइसे एके घांव खाबे, तहन शुरू करही वो। हाँ, माता मन के लक्षण हे। कई झन अइसे लुगरा कइसे आँछी के धागा ल अइसे निकालही। अइसने तुमन ल बतात हंव, ये गौर कर रहा, इसने करत रही ना, त पल्ला भागहू ओकर, मत रहो। कई झन माता मन अइसे लुगरा के आँछी कइसे धागा ल निकालही, कई झन मन अइसे नख ल चाबथे, कहीं केहे के पहिली, हाँ, कई झन मन अइसे, हाँ, अंगठा के नख में अइसे, हाँ, जमीन ल खोदरही, कई झन अइसे पाखा ल अइसे कोकमथे, कई झन मन काड़ी ल धर के कोड़ो बोचो बनाथे। मतलब समझ जा, ये समस्या हे, संगीन समस्या हे ददा, ये कहीं बर मोला फंसाहीच कही। उसने करे ल धरत हे ना, त रेंग ओकर। एके कौंरा खाबे अउ शुरू करही, ते त भरे हस। कइसे? ओतकी जुआन कही नहीं, फलाना घर के छोकरा मन ले हे, त हम मन नी लेबो। अइसे कहा, तोला हव कहत बने, नहीं कहत बने। कइसे? हव कबे त भात ह पुरकही, नहीं कबे त अटकबे। त अइसे करथे छोकरा मन। अउ मुड़ी ल अइसे हलइस नहीं, त हव ह हव हे, अउ नहीं ह घलो हव हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेना पड़ी। कइसे? हाँ, तहन सुते के जुआन कही, अई वो लेबे, अई कम लेत रबे, इहाँ करजा बोड़ी ते। कइसे? अई, अच्छा सुतबे परबे, धुनो करही, ओ मरत रबे ते। कइसे? तोर मुंह ल डार बिहनिया ले लेबे कहीं। लेवई डारही माता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजहठ, बालहठ अउ त्रियाहठ। राजा हठ करत हे, ये चीज ला लेके रहूं, त करोड़ों के संपत्ति लेके लिही। कइसे? बालहठ, लइका हठ करत हे, पापा नड्डा, पापा नड्डा, त ओला नड्डा। ते 100 रुपये देबे चीर दिही, 100 रुपया ल थोरे खाही रे भाई। नड्डा से मतलब हे। अब माता मन हठ कर दिन, ये चीज ला मैं लेके रहूं, त लेच के रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती हठ कर दिस गा, मैं जहूंच महाराज कथे, ले भाई, जात हते ते समझ जा। त दू झन ला भेजिस नंगी, है नी, नंदी अउ भृंगी ला, तुमन जाव रे एकर साथ में। कइसे? सती माता नादिया बइला म बइठे हे, भृंगी साथ में चले लग गे। कहाँ? दक्ष प्रजापति यज्ञ चलत हे तिहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हुलास साहू उप सरपंच, हाँ, तामा सिवनी से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। दयालू राम साहू तामा सिवनी से 50 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, अब बोहनी होत हे, वो धीरे धीरे यही अब शुरू करत हे, अब आन गाँव मन शुरू करे, अब गाँव मन झलोक दिही गा। है नी? तब जय होवे भैया तोरे, जय होवे ना, दान के देवैया तोरे, जय होवे ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना, दान के देवैया। अइसे बजा कहाथे, वो बने कहाथे, तोला चेताथे वो। है नी? ताली बजा। जय होवे भैया तोरे, जय होवे ना, दान के देवैया तोरे, जय होवे ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना, दान के देवैया तोरे, जय होवे ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना, दान के देवैया तोरे, जय होवे ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना, दान के देवैया तोरे, जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। दक्ष प्रजापति के राज में पहुंची 60 झन बेटी, सबले बड़े बेटी सती, ओकर बाद रति, जे काम देवता बर शादी होगे, ओकर बाद शची, जे इंद्रलोक में देवरानी बने हे। कइसे? हाँ, 27 झन छोकरी चंद्रमा बर, ये दतकी बर चंदा, तेकर 27 झन घर वाली। इहाँ एके झन के फेरा लवली मरत हन हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक नारी के फरमाइश पूरा नहीं कर सकत जी। पहिली के नारी मन कइसे, कइसे समय बिताय, जइसे स्थिति तइसने। अब आजकल वो तो हर तिहार बर लुगरा, एक पेटी लुगरा हे तब ले हर तिहार बर लुगरा। त गा, त तो गाना बने हे, मोर बर ले देते राजा तिहारी लुगरा, पैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम पैरी सोन के नथनी। बड़ा कंजूस हस मोर मयारू। बड़ा कंजूस हस मोर मयारू। का कामे बूता बर बिहाए हा। बजाना तुहरे बर कहत हों। तुमन बने बजाहू त ददा मन झलो का, हमरो घर के उसने छे तइसे लागथे जी कहे। ले दी, सब ला ताली बजाना हे। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, झुम पैरी, सोन के नथली। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, झुम पैरी, सोन के नथली। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, झुम पैरी, सोन के नथली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये लक्ष्मी मन की इच्छा हे, श्रृंगार प्रिय हे ना माता मन। कइसे? हाँ। कइसे? काली लिही? काबर गोठियाथो उसने वो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन ला श्रृंगार पसंद हे अउ रोज श्रृंगार करो, चाहे गरीबी स्थिति हो, चाहे कहीं। माता मन ला श्रृंगार पसंद हे, लक्ष्मी के वरदान। कोन ला वरदान दे हे? सुदामा के पत्नी, हाँ, सुशीला ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी, अतका दिन ले गरीबी, हाँ, पालन करे, क्या मोर आशीर्वाद हे तोर? हे नी, उमर उसने च रही, चिरोना का आशीर्वाद। अउ रोज श्रृंगार करबे पति के। कइसे? हाँ, तो जइसे स्थिति तइसने रोज श्रृंगार करना चाहिए। त कई झन ला कहाँ पाबे? जनम के जो रोज बोटो। कई जगह देखे ल मिलथे भाई, कतको बड़े घर के बहू बेटी होय, वो मुड़ कोरे के समय नहीं। अरे मुड़ काला नहीं कोरत, कहाँ हे यहाँ लइका के मारे, तोरे च लइका हे, अउ नहीं हे दूसरा के। मइनसे मन के ज्यादा ज्यादा 10 महीना में एक ठन लइका। कइसे? कुकुर के छे ठन, भोरहा मत रबे। अउ कतक सुंदर दिखथे, ओ न त तेल चुपरे, न कंघी करे, न नहाय नी। तब ले चुक चुक ले ओकर मुंह कान ला देखबे न गा, न फेयर लवली नी चुपरे। हम मइनसे बर अतका व्यवस्था कर दे, तब ले कई झन जोरोज बोटो हे। त गा, कतको कीमती लुगरा दे दे, पहिरे च ल नी आय, तब कइसे करी? एक झन ल ते 30 रुपया के साड़ी दे दे, अइसे पहिर दिही माता मन, त ओला अइसे फब जही नी। अब त ते नी कहा जी हल्का कपड़ा हे कहिके। अब एक झन ल ते 4000 के लुगरा दे दे, यहाँ तिहल पहिर दिही, गोबर डारे ल जात हन के से। ओ तरीका च नहीं, तब कइसे कर? तो माता मन कम से कम लक्ष्मी के स्वरूप ओ, हे नी? हाँ, करिया गोरिया सब बनाए भगवान। हमर भगवाने करिया हे, तब हमन कइसे करिया नी रबो जी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मानथस? अउ सबले सुंदर हमर भारतवर्ष के मन। हाँ, वेस्ट इंडीज के पहिली खिलाड़ी आय क्रिकेट में खेले बर, दांत ह चक ले दिखे तहन अंधियार हे चेवा। कइसे? हाँ, अफ्रीका के मन आय, अउ अफ्रीका के आय ते मन सेठरा, ढेसरा मछरी सही, फक फक ले पंडरा, वो चुंदी तक पंडरा, सरकारी बरहा सही। सबले ज्यादा सुंदर हमर भारतवर्ष के मन, ना ज्यादा गोरा नहीं हे, ना काला नहीं हे, सांवरापन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शिव जी सांवरा, कन्हैया राम सांवरा, हे नी, तब ओकर पुजारी मन अउ कइसे रबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब भारतवर्ष के सबले ज्यादा सुंदर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सती माता ल देखिन त ओकर बहिनी मन दउड़े लग गे, "दीदी, बड़े दीदी आत हे, चलो," कहे। अउ बरघा के लेकिन दक्ष प्रजापति हवन डालत हे गा, "अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा।" अउ भृगु ऋषि आचार्य बने, भृगु ब्रह्मा के बेटा हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वाहा, अइसे कहा। स्वाहा कोन हे? अग्नि देवता के पत्नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वाहा, स्वधा, दक्षिणा, व्यास, नारायण अउ अग्नि, ये पांचों के आय बिना कोई यज्ञ हो, कथा भागवत नहीं हो सके ददा। व्यास नारायण कोन हे? आचार्य बइठे ते। कइसे? अग्नि काला कथे? जे घी डाले कतका बड़ लकड़ी रथे ते, अइसे घी डालथन नी, चाहे आमा पान में डारस, वो अग्नि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। स्वाहा, ये अग्नि देवता के पत्नी। हाँ, स्वधा, वो जतका सामग्री भगवान के पूजा करे के, वो स्वधा के रूप हे। अउ आखिरी में दक्षिणा दे ल लागही बाम्हन ला। अउ दक्षिणा ने सब कथा ल करवा ले, अउ दक्षिणा झन दे, वो गोड़ही लोटा म तोर तरवा ल फोर दिही बाम्हन। हम दूसरा घर जाय रहितेन, दोकहा कार बलाय, दक्षिणा नहीं हे ते कही। कइसे? ब्राह्मण दक्षिणा समर्पयामि, भुर्ची दक्षिणा कथे नी? त वो पूरा करबे, वहू दक्षिणा ह भगवान ब्रह्मा के बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब सफल होथे ददा, ये बात। अउ स्वाहा कथन ते अग्नि देवता के पत्नी, अउ सांकला डारथन तिही ल भगवान ह खाथे, हमर हाथ के नी खाय। रात दिन मर्डर करबे तेकर हाथ के खाही? हाँ, मच्छर ल मारत हस नी। अनजान में कई ठन जीव ल खुंदत हस, त मर्डर तो होते छे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तऊ जतका रांधथन ते हमरे बर ए ददा। अई काय बनात हस या? कथे खीर बनात हों बहिनी, काकर बर? भगवान ल भोग लगाए बर। हे नी? भोग नी लगात, ते बोजबे ओला, कहाँ भोग लगात? भगवान बर एक टीन खीर बनाय, त सबो लागिन मुलत नचर। ते दतकी मतकी डार देथे, तहन परसाद रे रहन देव कथे या। ओला ते खाबे। कइसे? अग्नि म डार दे, हर रस के पान करथे अग्नि ह। अउ अग्नि म, हाँ, डला के मतलब पवित्र होगे, भगवान ल मिल। कइसे? अउ अइसने राखे ते हमन मन बर ए ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये, अउ आबे आए? हाँ, मयंक विश्वकर्मा, अनन्या विश्वकर्मा, भावना विश्वकर्मा के परिवार के ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बहिनी मन सबो झन आके बड़े दीदी के प्रणाम करत सती के, "आव, आ दीदी, आ।" अउ भांटो नी आइस या कहे, "दीदी अउ भांटो हमन छत्तीसगढ़ के।" वो जीजा कथे ते मोर नी सुहाय, जे शब्द म अर्थ नी तेल बोलबे, "जीजा, जीजा, नी जिए, मरही, तोर बबा नी बांचे।" जे शब्द म अर्थ नी तेल बोलबो जी, हमन छत्तीसगढ़ के दीदी अउ भांटो, हाँ, अउ छत्तीसगढ़ी भाषा बोल के देख, अतक, हाँ, सुहाथे, हाँ, ये भांटो रोज ते जीजा कहाथस, अब एक दिन ओला भांटो कहि देख, ये भांटो कबे नी लहुट के आ जाही वो। काय के रे कथे भांटो इसनेच कबे आई कही। ये प्रभाव हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। तो आजकल ओमे झपाए न मन, जीजा, जीजा, नी जिए, ठेसही। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दीदी अउ भांटो, हाँ, हल्ला मत करो न बेटा हो, चुपे रहा। चुप, नहीं तुंहर जोड़ी फोरो। गोबर चोट्टा हो, तमाशा करथो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चुपे नहीं रहा, हल्ला करथो। प्रेम से बोल शीतला मैया की जय। सती माता ल जइसे दक्ष प्रजापति देखिस हे, हाँ, क्रोध होगे। सती, हाँ, तोला निमंत्रण नहीं मिले हे, काबर आए? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो डेरोठी म पाँव नहीं रखे हे गा। तोला निमंत्रण नहीं देंव, काबर पहुंच गे? अतका तोर वो गंजेड़ी ह लीला होगे का? तो बिना नेवता के तोला भेज दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती हाथ जोड़े हे, कहे लगे पिताजी, हाँ, पिता घर में गुरु के दरबार में नेवता के जरूरी नहीं है, ये तो मोर जन्म स्थान है, अब यहाँ आए बर नेवता का जरूरी थे? कहे लग गे, जब हम बोलाएच नहीं हन, तो तोला आए का जरूरत? हाँ, जाके प्रणाम करना चाहिए। हाँ, धुत दिस गा, है नी? हाँ। चरण ल स्पर्श करन नहीं दिस बड़े बेटी ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे जेकर कर कहीं नहीं है, हाँ, तेला ते चॉइस करे, ओकरे संग विवाह करे, त ओकरे संग जीवन बिता, मोर से नाता मत राख। मैं आज ले तोर पिता नहीं हों, न ते मोर बेटी नहीं हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दागा, धन धन भोलेनाथ तुम्हारे, कौड़ी नहीं खजाने में, भक्तों को दे हीरा मोती, आपन बसत बिराने में। हाँ, भोलेनाथ कर कहीं नहीं है के सही दिखथे, लेकिन दुनिया ल उही देथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला कहे लग गे, जेकर कर कहीं नहीं है, रहे के ठिकाना, न खाए के ठिकाना, तेला ते पति माने, मोर अपमान कर दे, मैं तोर बर जोरदार छोकरा खोजे रहेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब आज ओकरे सन बिराना म निवास करत हस, न रहे के ठिकाना, न खाए के, ना, है नी? हाँ, कोई ऐश्वर्य नहीं है, तेकर कर ते निवास करे हस, त मोर से नाता तोड़ दे, अउ काबर आए हस ते ह? कहे लगे, पिताजी, भले मोला जो कुछ बोलना है, मैं तोर पुत्री हूँ, लेकिन मोर पति के बारे में झन बोल। नारी धर्म है का? अरे एक ही धर्म, एक ही धर्म, अउ एक व्रत नेमा, एक व्रत नेमा। काया वचन, काया वचन, मन पति पद प्रेमा। पति पद प्रेमा। काया वचन, काया वचन, मन पति पद प्रेमा। मन पति पद प्रेमा। काया वचन, काया वचन, मन पति पद प्रेमा। पति पद प्रेमा। नारी धर्म है, पति के बारे में चीज सुन नहीं सके हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पति, हाँ, अर्धांगिनी आधांग के मालिक है। अउ पति के बारे में कोनो बोलही त ओला थोरे सुने ल सकबे। कइसे? धुन झगरा करथे तोर घर वाला, तिकरे डहर जाए रहिथो तुमन। अच्छा कहाथस, अउ का कही कबे? ते कोन होथस रे दुखही, हमर घर वाला ल कवैया कही, भिड़ जाही। कइसे? सती माता कर अपमान करिस नी, वो अपमान के बात ल सुने ल लग गे सती, कहे ल लग गे, दुख हो गे, आंख से आंसू बरसाथे सती, अपन पति के बात याद करे ल लग गे भोलेनाथ। एकरे सेती ते मोला मना करे के उहां मत जा कहिके। लेकिन मैं हा, अइ नी, पितृ भक्ति म आ गेंव, माता पिता के प्रेम में आ गेंव, आज तोर अपमान होथे। अउ नारी के जीवन बेकार हे, जे अपन पति के अपमान सुन के जीवन जीही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये शरीर बेकार होगे मोर। कइसे? त अग्नि कुंड जलत रहय, तिहीचे पहुंच गे, पिताजी, मोर बारे में ते कहीं बोल सकथस, मैं तोर बेटी हूं, लेकिन मोर पति के बारे में झन बोल। तब तो कई प्रकार के अपशब्द बोले लग गे। हाँ, सुने नहीं सकी। तब तो देवता मन ल कथे, देखो, जतका देवता ए जग में आए हो ना, सब साक्षी रहो। हाँ, शिव जी के अपमान करत हो, अपमान ल मैं सहे नहीं सकों। अब आज इही अग्नि कुंड में अपन प्राण ल दे दूं। का नाम? ओए। का नाम कथे? वहू नहीं जानत होही, बता दे। वो पूछे ल गे हो। वेदांश? वेदांश? हाँ, ले जा। अउ आबे उधर पूछ के आबे दारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। सुंदर सती माता उही, हाँ, अग्नि कुंड में अपन प्राण आहुति दे दूं किहिस नहीं, सब देवता खड़े हो गे, अरे यज्ञ करत हन, अयज्ञ हो जही। हाँ, पुण्य बर यज्ञ होथे, पाप हो जही ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अग्नि कुंड में कूद दिस सती। हाँ, अब जइसे कूदिस हे, कहाँ के उहाँ जगवा, सब देवता भागे लगे, हमन नी रहन ददा, साखी गवाही में। ये मर्डर हो गे, अउ शिव जी आगे, कोनो ल नी छोड़े वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता चले लग गे, अउ जलत जलत सती माता वरदान मांगे हे विष्णु जी ला, हे नी? हाँ, कहे लगे महाराज, मोला अगले जनम में शिव जी अउ प्राप्त हो, हे नी? सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। अगले जनम में मोला शिव जी अउ मिले, जनम में खो डारेंव शिव जी ला। अइसे कहिके सती उही कुंड में जल गे गा। हाँ, ये बात ल नंदी अउ भृंगी देखिन, चले लग गे, दौड़े लग गे कैलाश पर्वत भोलेनाथ करा, हे नी? शिव जी के दरबार में चले जात हे। हाँ, भोलेनाथ ल आवाज लग गे, त्राहि माम प्रभु, त्राहि माम। कथे, का हो गे रे? का बतान महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तान, अइसे, अइसे, अइसे। सती माता अग्नि कुंड में प्राण ल दे दिस महाराज, प्राण ल दिस किहिस नी। शिव जी क्रोध बढ़ गे, कारण का हे? कथे, दक्ष प्रजापति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर अपमान करिस तेल सहे ल नी सकिस। हाँ, अउ अग्नि कुंड में कूद गे महाराज। हाँ, भोई, हाँ, वेदांश का, मेधांश, हाँ, भोई परिवार के ओर से घर जात हो। अभी नी सुतत हे, तब बइठो नहीं हो। आन गाँव के का? है महासमुंद के? हाँ, हाँ, अब्बड़ दूर जाए बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी क्रोध बढ़ गे, उठाइस जटा अउ जटा उठा के पटक दिस ददा। कहाँ? हे नी, पत्थर में। अउ जइसे जटा पटकिस हे, वीरभद्र प्रकट हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जटा से शिव जी के, हाँ, पटक दिस क्रोध होके जटा ला, हाँ, वीरभद्र प्रकट हो गे। हाँ, प्रणाम प्रभु कथे, प्रणाम। हाँ, कहे लग गे, जा, दक्ष प्रजापति, हाँ, कारण बने हे सती के मौत के। हाँ, ओला अहंकार हो गे, ओकर सर ला कलम कर देबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी क्रोध होइस नी, त जटा ल, एती ल देखना, अंते ल देखथो, अही हो जाथे भैया कहे। हाँ, ओला कहे लग गे, "इहिचे रह महाराज, अभी सावन चलत हे।" त सब झन, हाँ, सेवा करे गुरु जी के, अउ कथा सुनाए, अउ दू चार दिन रही, त साधु कतक दिन ले रही। त चले लग गे वो मंझनी मंझना के बेरा, निकल गे वो। अब बीच में नंदिया, हे नी, अब गाँव जइसे निकलिस, त ओला बिदा करे बर आइन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हमर गुरु जी रहा कीर्तन वाला, ते हा ओकरे साथ में गिस वो। आधा नंदिया मेर गिस, तहन पाँव परिस। हाँ, ले बेटा, अब जा, मैं चल दूँ। हाँ, त मोर एक ठन इच्छा हे गुरु जी। कइसे? मैं कथा वथा बोलतेंव, कीर्तन वाला बन जातेंव, कहिके सोचत हों किहिस नी, त वो साधु एक दाढ़ी ल उखान के दे दिस। हाँ, हमर गुरु जी बताए भई, अइसे परक ले आधा बीच नंदिया म उखानिस कथे वो। ए ले धर, एला राखे रहिबे तोर सन की। अउ ओला धर के आगे हाथ में धरे धरे। अउ वो नंदिया नहाकत हे, अब ये आगे पार खंड में, अउ देखिस, या, एला धरे रहूं त मैं कीर्तन वाला बनहूं। कहीं बने ज्ञान दिही, वेद पुराण दिही कहत रहेंव कहिके, ओला नंदिया तीर में घुरवा रहे, तेमे फेंक दिस गा, बंग ले आगी बर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो घुरवा में आगी धर लिस कथे, त गा, दौड़िस फेर ये। अउ जाके फेर डंडा सरन गिर गे। कइसे आज बेटा? कथे, "ते प्रसादी देते, मैं गलत समझ गेंव महाराज।" वो घुरवा में फेंक डारे, आगी लग गे। हाँ, गुरु जी उठाइस लात अउ मारिस ओला, "जा आज ले कथा कबे" कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त संत महात्मा के हे नी, वो गारी हे घलोक आशीर्वाद। एक लात मारिस नी, हाँ, उही दिन ले कथा शुरू करिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो भगवान के दया अइसे, तो ओकर कतको चेला भी कीर्तन वाला मन सब बोलत हन ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मार वो खइस, हमन फल ल भोगत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आशीर्वाद मिलिस नी? हाँ, त साधु कहीं कहि देथे नी, ते लग जथे, शिव जी जटा ल पटक दिस नी, वीरभद्र प्रगट होगे। अउ प्रगट होइस तब कहे लगे, जा, दक्ष प्रजापति के सर ल कलम कर देबे। ता तो धरे फरसा ददा, शिव गण मन सब चले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों रे, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। आहे, हाँ, वीरभद्र पहुंचे लग गे। वो तो देखिन गण मन ला त्राही त्राही मच गे गा। भागो, भागो, कहाँ भागबे? ओकर मारे। वो तो जेला अमराय तेला छकाछक पूजई चीज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे महाकाल के आर्डर हे, वो कोन ला घेपही? छकाछक जेला पाय तेला पूजवन परत हे। दक्ष प्रजापति कथे, बस, मोर यज्ञ विध्वंस होगे ददा। दक्ष प्रजापति देखतेच उठाइस फरसा, छाक ले दे दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो मुंडी गिर गे कहाँ? अग्निकुंड में ध्वस्त होगे ददा, धड़ ह गिर गे। हाँ, अउ वो बांहा ला धर डारिस, कान ला जग करवात तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भृगु ऋषि वो जग करवात तेकर दाढ़ी ल धर डारिस वीरभद्र। कइसे? पूजों का? अइसे कहाथे, अइसने जग करवाबे शिव जी के बिना? कइसे? अब महाकाल आय नहीं हे त जग कइसे होही? अइसे कहिके धरे हे गा। पइसा के लालच में जे देवता ल बलाना चाहिए ते देवता ल नी बलाय, अउ आचार्य बन गे कहिके धर रहा दाढ़ी ल गा ओकर भृगु ऋषि के। ओतकी जुवार शिव जी प्रगट होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिव प्रगट होइस तब कथे, वीरभद्र, छोड़, छोड़, ब्राह्मण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे जे करम कर रहिस तेला फल मिल गे। अइसे किहिस तब देखिस सती भुंजाय परे हे गा। कइसे? टाप ले सती के लाश ला उठा लिस कंधा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, का नाम दाई? बिंदा माता के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेमचंद 100 रुपया, राम ऑटो सेंटर 100 रुपया, मुन्ना, हाँ, माइकल, इकर ओर से 100 रुपया द्रव्य दान। का नाम? जानवी साहू के ओर से द्रव्य दान। हाँ, युधिष्ठिर प्रसाद साहू, भारत लाल साहू 50 रुपया। हाँ, मंडी, ये का हे, मंडी का? मंडी पावा, तामा सिवनी, मंडी वाला होही हे। मंडी पारा? हाँ, मंडी पारा हे का? एमे वो पावा होगे। हाँ, तामा सिवनी से, हाँ, द्रव्य दान अर्पण करे हे भैया जी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धड़ गिरे हो, लाश परे रहय ना, तब तो शिव जी वो लाश ला, भुंजाय ते लाश ला कंधा में उठा लिस गा। शिव जी के आंख में आंसू, सती, हाँ, तोला कतको मना करेंव लेकिन आगे, आज तोर जीवन खराब होगे के सती के लाश ला धर के शिव जी के आंख से आंसू बरसत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी बिना पुरुष अधूरा अउ पुरुष बिना नारी अधूरा, एक दूसरे के संपूरक। देख, सती जल गे ते लाश ल धर लिस, आज तक कोनो उसने पति नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतको सुंदर पत्नी हो, वो पत्नी मर गे त पति बर बेकार होगे। कतको सुंदर पति हो, पति मर गे त नारी बर बेकार होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पति मर गे त घरेच वाली कहाथे, ले लेगो बाबा, खाए पिए के बेरा होगे, हव, तोला गरू लागत हे दुखई, ओतका दिन ले बने लागिस। कई जगह देखे ल मिले उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त देखो, सच्चा प्रेम कोन देथे? भगवान, निस्वार्थ प्रेम, हे नी? अउ ओकरे आराधना करो। ये बीमारी आय ते का हे, कोरोना मोरोना, सब परीक्षा तो हे गा। अउ मइनसे बर आहे जी बीमारी हे, अउ दूसरा जीव ल होहे, कुकुर ल होहे कोरोना? धुन वैक्सीन लगाय हे ओला, धुन गरम पानी पीथे, धुन अइसे मास्क पहिरथे। कुकुर हा कथों गा, तोला कोरोना होहे, तोरे जूठा ल खा दिही। एक झन ल कथस, गांव भर, पूरा हॉस्पिटल भर के जूठा ल खा खुआ के डामर रोड में सूत देवा। ले आ, टरक चपक, तोर हिम्मत हे ते कहे। वो नींद भर डामर रोड में सूतथे, हमन ला दूसरा ल परोसी ल कोरोना होहे, परोसी के नींद नी परे। हमरो घर में आ जाही का रे? कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। परीक्षा ले हे नहीं भगवान, हाँ? कतको सुंदर पत्नी हो, हाँ, पति कहाथे हमला अब्बड़ प्रेम करथे जी, हमर घरवाली ह। कइसे? अउ तोला कोरोना होगे त? पति ल कोरोना होगे त लोग लइका ल धर के दूसरा खोली म चल दिही वो। ते मरबे त मरबे वो, लोग लइका ल कोन देखही कहिके। प्रेम करत हे का? कइसे? पत्नी ल कोरोना होगे त कतको सुंदर, हाँ, पति प्रेम करत हे, लोग लइका ल धर के वो दूसरा खोली म। झन जाव रे, ओकर करा चलो, अलग रहा। हे नी, अब एक झन मरही त मरही, सब झन थोरे मर जबो उनके। कइसे? हाँ, वो मरही त मरही कहाथे, देख, वो मरही तहन अउ बनही तो कहा, भोरहा मत रबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल अइसे निस्वार्थ प्रेम, अउ केवल भगवान दे सकथे। अब एती गाना गात हन हमन, सातों जनम, तोरे के जनम में कीरा परत हे, कहाँ सात जनम सफल होय? कइसे? त निस्वार्थ प्रेम कोन? भगवान देथे। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। मरते दम नहीं, अगले जनम तक। मरते दम नहीं, अगले जनम तक। अगले जनम नहीं, सात जनम तक। अगले जनम नहीं, सात जनम तक। सात जनम नहीं, जनम जनम तक भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम। कई झन तो अइसे करे, भजस नहीं हे, कहे, "तोला का करना हे, आए था, नहीं आए हे।" ओकरे बर होत हो कथा ह। हाँ, अभी उझारत हे वो ह। समझ गे, मोला कहाथे कहिके, "ये दारी आऊँ, उसने करबे त अंगरी बताहूँ मैं।" नाम नहीं जानहूँ त लुगरा कलर ल जानहूँ। कइसे? सब ला ताली बजाना हे जोरदार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती माता के लाश ल शिव जी धरे हे, अउ आँख से आंसू बरसे लग गे। ओतकी जुवार दक्ष प्रजापति के ओकर बाई पहुंच गे, प्रसूति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर भगवान के सास अउ चरण ल धर लिस, "भोलेनाथ, मोर मांग के सेंदूर ल मत मेट, तोर दुख हे तइसने मोर दुख हे, तोर नारी मर गे अउ मोर पति मर गे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "दया कर दे मालिक, मोर पति ला अइनी जिया दे कइसनो करके।" अइसे कहि चरण ल धरे हे, निवेदन करे लग गे भोलेनाथ के, "तोर दुख हे तइसने मोर दुख हे, तोर नारी मर गे अउ मोर पति मर गे हे महाराज। ए मांग के सेंदूर ल मत मेट मोर," कहि चरण ल धरे हे, रोए लग गे गा। शिव जी के आंख में आंसू आथे पत्नी के दुख के सेती। हाँ, प्रसूति के आंख में आंसू आथे पति के दुख के सेती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चरण ल धरे हे, निवेदन करे लग गे। तगा दयालु दया करो, कृपालु कृपा करो। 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 मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। मुझे जाना है भव से पार, कृपालु कृपा करो। मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। जो भी तेरे शरण में आया, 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 मन चाहा प्रभु वो फल पाया। दया करो। चरण ल धरे हे, रोए लग गे, मालिक, मोर पति ला जिया दे। शिव जी बड़ा दयालु गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी कहे लगे, "ए वीरभद्र," कथे, "काय भोलेनाथ, एकर मुड़ी कहाँ हे रे?" कथे, "वो तो मुड़ी फूट गे गा, आगी म गिरही ते बाँचही, जल के राख हो गे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मुड़ी नहीं हे, अब कइसे जियाओं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुंडी नहीं हे, अब बिना मुड़ी कइसे जिया देंव? कइसनो करके दया कर मालिक, मोला जियाबे तब बनही, मोर पति ल जिया दे, मोर मांग के सेंदूर मत मेटाय। हाँ, माता जी मन के ओर से द्रव्य दान, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, दिव्या साहू, मुकेश साहू रायपुर से, खिलेश साहू, नारायण, हाँ, खिलेश और नारायण परिवार के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। मुंडी फूट गे महाराज, जल के राख हो गे, अब कइसे जीही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नी जिए। हाँ, तब बिन मुड़ी के जिया देंव, जतर खतर रेंगत रही। कथे, "कइसे करथस महाराज? दया कर, कइसनो करके।" तब वीरभद्र ल कथे, "एक काम कर, काकरो मुड़ी ल नान।" त सबके मुड़ी सब में फिट हे गा, काकर मुड़ी ल नान डारंव? कइसे? तब ब्रह्मा के पांच ठन मुड़ी रहिस ते कटे परे रहिस। अउ दक्ष कोन हे? ब्रह्मा के पुत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ब्रह्मा के मुड़ी ल नानो, कथे, "नी बने, वो तो जोड़ देबो त ब्रह्मा बन जाही।" कइसे? त एक काम करो, मुंडी ला मंथन करो अउ का बना दे? बकरा के मुड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बकरा के मुड़ी बना दिन ओला। अब बकरा के मुड़ी बना के, हाँ, जोड़ दिस गा। हाँ, तीरे तीर ला बिल्डिंग कर दिस जी। शंकर जी बिल्डिंग करही त काला टूटही वो। खड़े हो गे दक्ष प्रजापति। "मैं," कथे, "हाँ, मर, जीवन भर तो मैं, मैं कहे, अब बोकरा बनबे तब बनही।" हे नी, ए देवो, हाँ, सास डोकरी जी गे। हाँ, अब मैं, मैं कही कथे, मैं कहा से कहे दे, जियत तो रही किहिस वो। प्रसूति कथे, हे नी, चाहे बकरा के मुंडी होय कहीं होय, पति तो जी गे। दक्ष प्रजापति के मुड़ी में बकरा के मुंडी ल जोड़ दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखो, जे जीवन में अहंकार करथे ना, त भगवान अगले जनम में ओला बोकरा बनाथे, समझ जा। मैं मतलब अहंकार। कइसे? मैं, मोर, तोर, ते माया। ये चार चीज माया के, मैं, मोर, तोर, ते। मैं कबे तहू माया च। कइसे? भाई भाई में झगरा होथे त कथे, "मैं बनाए हूँ," ते ह का जानबे। हम नौका लग के बनाए हन, ते ह त नान नान रही। मैं कहे त अहंकार होगे, हे नी? मोर कहे तहू अहंकार हे, तोर कहे तहू अहंकार हे। हाँ, अब ते कहे तहू अहंकार हे ददा। ये अइसने शब्द के उपयोग करथे, त समझ जाओ, ओला जीवन में अहंकार होगे, अउ भगवान अहंकार के नाश करथे अगले जनम में, हे नी? ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दक्ष प्रजापति जी के ओतकी जुवार बोकरा बनिस ना, तब पाँव परिस शिव जी के, "प्रणाम प्रभु।" कथे, "हाँ, अभी कइसे नवात हस? ओतका दिन ले नवाय रहते त काम ह बन जाय रहतिस। काबर तूरी मुड़ी कटतिस?" कइसे? त आदमी सजा पाथे नहीं तब सुधरथे। कहाँ जात हस? घर जाबे वो? मैं घर जाबे का कहात? ए दहा ल अंताजत रहिस वो, कते कर बइठे रे मन हे अइसे कहे। हाँ, चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। हाँ, इधर डटो ने कक्कनी। जगह नहीं पूरत हो दा। इधर आ, वहां डहर बइठे हे, वहां। इधर घुच कथे। इधर सरक के बइठो, एक कनी खाली हो जाथे, सरकत जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। ए बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल। उधार कइसे तुम्हर बई काटे का? नी भजो तुमन, सब ला हाथ टांगना हे। अउ जे नी टांगही नी, त गोही छोही अब ले आ। अब कइसे नी भज? कई झन लइका धरे ते मन नी टांगे, काबर? अइसे टांग दिही त ओकर लइका उलन जही। त ओकरो बर बताथन, आघू म बइठे तेला थोभत रहिसे। अरे बने लागत बहिनी, भका भक दे कही बहू। अरे कम से कम हाथ ला टांगो, तहू मन ददा मन, एमन हिचकही नी। हमीच मन भजबो, मन चुपे रही का कही। हाथ ऊपर सब झन तहू मन। बाउंड्री से बाहर होते मन। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। कइसे? वो तो आधे आधे झलोक नहीं होत हे। सब ला गाना हे। काकरो घर वाला के नाम राधे हे वो? त कान नी भजो दाई हो भगवान के नाम। हाथ ऊपर जोरदार। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। गैया और बछड़ा बोले, राधे राधे, राधे राधे। गैया और बछड़ा बोले, राधे राधे, राधे राधे। वृंदावन के संतन बोले, राधे राधे, राधे राधे। वृंदावन के संतन बोले, राधे राधे, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। दक्ष प्रजापति के मुंडी जुड़ गे, जी गे, लेकिन सती माता के लाश ल धर के शिव जी बइहा गे गा, पागल हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी मर गे ना, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले ओला त्यागे रहिस, लेकिन प्रेम कहाँ जही? नारी बर अगाध प्रेम शिव जी के। आंख से आंसू बरसत हे अउ लाश ल धरे धरे रेंगे लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भजन कीर्तन भूल गे शिव जी। हाँ, अतक पन दुख हो गे के सती के लाश ल धरे, देख भुंजा हे ते ह बने दिखथे। मर गे हे ते ह। कइसे? लेकिन वो लाश ल कंधा म धरे हे। अतक पन, हाँ, शिव जी सही कोनो पति नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मर जथे देखना पसंद नहीं करे आदमी ह। हाँ, जियत ले मोहल मोहले, मर गे तहन सब त्याग दी। लेकिन शिव जी भुंजाय रहते लाश ला अपन कंधा म धर लीस अउ घूमे लग गे गा। एला देवता मन देखिन, हे भगवान, ये भजनानंदी हे, अउ इही भजन करत तब दुनिया में, हाँ, धर्म ह बाँचे हे। अउ ये भजन नहीं करही अउ लाश ला धर के घूमत रही, दुनिया कइसे चलही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जम्मो देवता भगवान ब्रह्मा कर चल दी, त्राहि माम प्रभु। ये तो शिव जी भजन करे बर छोड़ दे हे, अउ नारी के लाश ला धर के चले जात हे सती माता के, कइसे करा? त ब्रह्मा लोग लइका बनात रहा। ये जतका बइठे तेल ब्रह्मा बनाए। चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइसे के पेट में मइसे। जा बेटा, तोर दई के पेट में आही कहे, दई के पेट में आथे का? धुन खपरी में ददा के पेट में आए, ओकर बबा नहीं बाँचे, मरिच जाही, मैं बतात। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही यार। सृजन के काम ब्रह्मा के। कइसे? अब हमर मन के जादा जादा 10 महीना में एक ठन लइका, बोनस में दू ठन। है नी, जांवर जी हैं अउ कइसे पोसत हन तेला हम जानबो बहिनी। मइनसे मन के जादा जादा 10 महीना में दू ठन लइका। कइसे? कुकुर के छे ठन एक बेंवट में, कुकरी के 40 ठन अंडा एक बेंवट में, दू बेंवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथों। सरकार कती चौल वौल बंद करो रे, नी सकन कही। इहाँ एक झन बेटा बहू होथे तेकर तो राशन नी जुड़त हे, है नी? कहाँ के भगवान अब्बड़ दया करे गा, ब्रह्मा लोग लइका बनात हे, ओला कथे, "चल न महाराज।" शिव जी तो, हाँ, समाधि ल छोड़ दी भगवान, हाँ, के भजन ला, अउ सती माता के लाश ल धर के पागल बरोबर घूमत हे, रोवत हे, वियोग हो गे, ओला दुख हो गे। अब भजन नहीं करही, दुनिया कइसे चलही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जन्मकर्ता, सृजनकर्ता, विष्णु जी पालनकर्ता हे, अउ वो संहारकर्ता हे, अउ अपन काम ला नी निभाही, तब दुनिया कइसे चलही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा कथे, "बड़ा समस्या हे यार, त एला मैं नी बना सकों भाई, एके झन, चलो विष्णु जी कर जाबोन" की। जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी, हाँ, के बारे में चर्चा करे बर ब्रह्मा साथ में चले लग गे विष्णु जी के दरबार। त गा, क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। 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 पैर दबावे हो राम। विष्णु जी हा 1000 मुड़ी सांप के शेष शैया म शयन करे हे। एती देख ना, सांप निकले हे। अंते ल देखथस 1000 मुड़ी के सांप। अउ सांप में भगवान शयन करे हे, लक्ष्मी माता चरण दबात हे। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। कइसे? गोड़ हाथ लगड़े करो कहाथे ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ले निया लगड़ दे, तोरे गोड़ ह पिराथे। हमन मरत रहन, कमात धमात हन ते। वो रात भर नी लगड़ाय गा, ले भई आराम कर कहे। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे, पहिली त अपने दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाय पिये के बेरा, त वह गली म निकल जाथे, मुड़ाय ल गे हे, देखत रहो। कमा धमा रे भैया, खाज के जुआन घूमत रथे कहे। अउ गली म चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे। अरे कोन ल कथस दीदी? कथे, "उही तोर बड़े उसने चे बहिनी, हमरो छुछुआत हे, नी आए," कहे। अउ साखी गवाही होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई संखरी ल अउ लगा दिही। आबे करी बिचारा हेर तो कथे, "जान ओकरे घर बोजबे, खाय पिये के बेरा ल नी जानस।" अरे हेर न वो, कइसे करबे, संगत साथी म बइठे लागथे, अउ हेरी दिही त अउ सुत जथे। खाय नी देस या, कथे, "लइका ह रोवत हे, नी देखत हस?" आधा रात के लइका रोही जी, सुत गे हे ते। ओला खाय चला नी देना हे, तब कइसे कर? पहिली पति ल भोजन दे, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अउ पति जूठा परसादी बचा दिही, उही महापरसादी। कइसे? पति जूठा परसादी, उमे हेर अउ खा। बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपकाय, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हो। अई कुड़ेरा वाला के ही दई, त मंदवा के ल थोरे केहों बबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? त देवता पति के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त्राहि माम प्रभु किहिस लक्ष्मी माता कथे, अब सब देवता आहे वो, काबर हे ते? हे नी? हर हर, हाँ, महादेव के नाम लेके पुकारिन अउ कहे लग गे नारायण ल कथे, शिव जी तो भजन कीर्तन ल भुला गे हे मालिक। आप तो जानत हो, जब ले सती माता प्राण ल त्यागे हे, तब ले ओकर लाश ल धर के पत्नी के वियोग में व्याकुल हो गे हे वो। ये डोंगरी ल ओ डोंगरी जात हे, रोवत हे, आंख से आंसू नी थिरकत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसनो करके कृपा करो। विष्णु जी कथे, जब तक लाश रही तब तक शिव जी भजन कीर्तन नहीं करे, तब तो लाश ल समापन करना पड़ही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो ओला तो धरे महाराज, कोन छोड़ाय ओला? कइसे? हाँ, उग्र हो जाही नी, दुनिया नी बाँचे। तब कइसे करा? तब विष्णु जी अपन चक्र सुदर्शन ल भेजिस। चक्र सुदर्शन ल कथे, "अरे सुदर्शन, कइसे? माता जी पार्थिव शरीर ल काटत जा, हे नी? अउ जतका शरीर हे ते कट जही, गिर जही कंधा से, शिव जी निश्चिंत होही, तहन मैं बात कर लूं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब चक्र सुदर्शन ल भेज दिस, सुदर्शन ह घलो काटे बर डर्रात हे। ए बाबा, ये देख दिही त आगी बर जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? त सती माता के लाश ल धरे हे ना, त सुदर्शन ओला धीरे धीरे, हाँ, कुटका कुटका काटिस ओला, 52 टुकड़ा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 52 टुकड़ा काट दिस लाश ला। अउ जे जेकर गिरिस ना, उही शक्तिपीठ बनिस। कइसे? हाँ, ये आँख गिर गे नैना देवी, दांत गिरिस दंतेश्वरी, हार गिर गे मैहर बन गे, हाथ गिरिस हिंगलाज बन गे। कइसे? कामाक्षा देवी, नैना देवी, कांगड़ा देवी, ये सब शक्तिपीठ हे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सती माता के, हाँ, ओकर शरीर हे, जे जेकर कट कट के गिरिस, उही ह शक्तिपीठ बनिस, 52 शक्तिपीठ, 51 शक्तिपीठ अभी भारतवर्ष में हे, अउ एक ठन शक्तिपीठ हा, हाँ, पाकिस्तान में, ओ दारी वहू भारतेच रिहिस गा, अउ ओमन बांटा होगे तो हमन तेला का करही? भगवान थोरे बांटा करे हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन हिंगलाज कथन, हे नी? अउ मुसलमान मन ओला नानी हज कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवी उच्च हे, हिंदू बर बदले, न मुसलमान बर, न ईसाई बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन धर्म परिवर्तन में मरत हन। कइसे? हाँ, पीयूष के नाम से, हाँ, 50 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन ह धर्म परिवर्तन में मरत हन। ये दे अच्छा हे, अच्छा देवता हे जी, ये दे अच्छा हे, त का हमर में नहीं हे देवता? तू चे का? 33 करोड़ देवी देवता हे, अउ एको ठन पीकी फूटत हे, अउ ऊपर हा। जतका दिन ले सुनत हन, उसने कथे, 33 करोड़ देवी देवता हे, नमः स्वाहा। एको गांव कथे का 32 ने त आई नहीं, 34 कही के, 33 कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो हिंदू बर बदले न मुसलमान बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाम अलग हे, काम एके हे ददा। हाँ, मैं दतार में जाथों, कुरुद में। हाँ, कीर्तन में जा रहा हूँ, बिना नहाए खुसर देथों मैं। ते मन ल रोक के बता, तब बताहूँ मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? ठंडा के दिन हे कीर्तन, अब स्वेटर लगे हे, टोपी पहिरे हन, बिहनिया के बेरा आएन, अउ उसने खुसर देन। जाके बइठेन आघू में, जे देखे ते, "ए टोपी लगाए, नी नहाए का?" कथे। हाँ, कोनो कुछ नी बोलिन। आघू में बइठे रहन, दीन सदल पानी, ते कबे तब मैं बताहूँ तोला कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे, अरे मने चंगा कठौती में गंगा, कथा बोले ल गे रहेन, का हमन कहीं शराबी जुआरी हन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पाँव परेन बइठेन, उहाँ पूछेंव मैं हा, ओ हाजी ला, हमर में पुजारी कथे, ओकर मन में हाजी कथे। त मुसलमान मन के ओ रथे नी दतार में तेला, ए बिस्मिल्ला कथो ते काय जी? अइसे कहेंव त ओ बोलिस, "वाह, तुमन बजरंग बली कथो तेला बिस्मिल्ला कथन महाराज, तुमन लाल झंडा चढ़ाथो, हमन हरियर झंडा वाला।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बंजारी बाबा कथो ते काय? कथे तुमन काल भैरव कथो ते बंजारी बाबा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दादी अम्मा कथो ते काय? ओ टंकी में पानी भर रथे, ओमे दादी अम्मा लिखाय रथे। सब झन बलाभूत मन जाय उहाँ गा, ओ दतार में जाबे त एक हाँसी एक मरा। ओ तो रोवत रथे, हाँसत रथे, मैं तोर बड़े दाई हों, तोला खाहूँ कहात रथे। उहाँ देखबे ते हाँसबे रोबे घलो, नी बाँचों बाबा, मेरे को जरेगा बाबा, कहात रथे ओ पानी। मैं कहेंव, "ये गरम रथे का?" कहिके एक दिन छुएंव गा अइसे, ओ तो ठंडा। ओला देखत रहे, "हाँ जी, तुँहर बर गरम नी होय महाराज, ये बलाभूत बर गरम होही ते।" त पूछेंव, "ये दादी अम्मा कथो ते काय? का देवता हे?" कथे, "तुमन बूढ़ी माता कथो तेला हमन दादी अम्मा कथन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये जंजीर कथो ते काय हो? बोइर रूख हे बड़े जान ऊँचे। अउ सिकला बंधा, ये जंजीर कथो ते काय? कहे लगे, "तुमन गोर्रैया कथो कोठा म ती हरे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का गा? त अउ कोनो बदलत हे? देवता तुहिच हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। राम कहो या रहीम, हे नी? हाँ, ओमन रहीम कथे, हमन राम कथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नियम अलग हे, बात अतकी हे। ओमन पक्का विश्वास करे हे। चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। अपने अंगना में, जय हो। अपने अंगना में तुलसी लगाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, का नाम? एला बता दे कि हाँ जी, बेंजो वाला हे। तारकेश? हाँ, ओकर ओर से 50 रुपया। अब चलत रथे ततका जुवार एला बता दे करो, ये समझ जाही। काबर टनन वाला हे, इशारा वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी महाराज के वो सती माता के लाश समाप्त होइस ना, तब विष्णु जी प्रकट हो गे। अब विष्णु जी, हाँ, कहे लगे, "भोलेनाथ, दुनिया का आधार हो आप, कइसे? अब आपे भजन नी करहू त कइसे बनही? ये दुनिया तुम चलाने वाला हो। अब दुख हो गे त हो गे, माता बीत गे, लेकिन आप ला दुनिया के संरक्षण बर भजन करे ल बइठना पड़ही।" शिव जी कैलाश में आ गे अउ जोग बइठ गे दादा तपस्या में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तपस्या में लीन हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी तपस्या में बइठे हे। हाँ, कई बरस बीत गे तपस्या करते करते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही समय में अयोध्या में राज करत हे राजा सगर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर दू झन रानी, अउ दू झन रानी हे तेकर बाल बच्चा नहीं हे, का करे? हे नी भगवान, हाँ, भोलेनाथ के याचना करे बर दोनों रानी, बड़े रानी बड़ा सात्विक विचार के रिहिसे, अउ छोटे रिहिस ते हिजगही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चले लग गे, कांसीपुरी जाबो वो, अइसे किहिस तब तो कांसीपुरी, हाँ, चले लग गे पद यात्रा भगवान के दरबार। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में। गाँव न वो शंकर जी के दरबार हे। कइसे? अभी तो बड़ उपास हो माता मन पशुपतिनाथ के। मोर तो चार सम्मार हो गे हे, एक अउ बाँचे हव, पाँचे सम्मार के ठेका हे, तहां नौ नी करत। कोन बताथे मन ला कथों मैं? कइसे? पांचे सम्मार के तहन अउ नी करत, जीवन भर पूजा करे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली अब्बड़ उपास हे, दुए साल होथे उपास ह छूटे हे ते। कइसे? कम उपास हे गा 2 साल के पहिली। कइसे? बेटा उपास, ओकर दुख ल नी भुलाय, लझरंग ले बेटी उपास कूद दिस, हे नी? तहन ओ बेटी ल फोन करत हे, लुगरा उगरा ल लान देते बेटी, मैं उपास रहूं तोर से। त ऊंचे नी ले डारबे वो कथे, नी रे, तोर लेके भेजवाबे। वो दमांद मन अल्लर होगे, कोन बताथे रे सारा मन ल रे, लुगरा कपड़ा अमरई, वो लुगरा अमरई में वो दमांद मन अल्लर होगे। कइसे? कम चलिस हे उसने लुगरा अमरई ह। हाँ, ओकर दुख ल नी भुलाय हे, हाँ, बेटा उपास, ओकर दुख ल नी भुलाय हे, बेटी उपास, ओकर दुख ल नी भुलाय हे, लझरंग ले भांची भांचा उपास कूद दिस। कइसे? अउ तीजा ह फेवरेट हे तुंहर, तीजा ह आधा रात ले करू भात खाथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आधा रात ले करू भात खाही, ते पूछ देबे नहीं, तोर बर घुसिया जाही। कहाँ जात हो? कथे, नी जानत हव, करू भात खाय ल जात हन, थर लइका ल कही। तोर कर पटक दिही अउ रेंग दिही। आधा रात ले करू भात खाही ते बने रही गा? आधा रात ले करू भात खाथे अउ बिहनिया कन गड़ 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 गड़। बिहनिया कन तिजहारिन मन वो फुंदी के माछी ल खेदे ल नी सके गा। हाँ, वह लटपट 10 बजे उठाथे, दूसरा बहिनी ल कहाथे, रमेसरी कथे, एती जम्हाथेच हे। काय बहिनी कथे, भैंसी के दूध के चाहा बना देते, ते दिमाग ल झन चांट या। ते बना देबे, पी देबो, उन कहाथे। देख, फेर कोनो कोनो नी बनाय सकत। कइसे? लट्टे पट 1 बजे मुखारी चाबथे। 1 बजे मुखारी चाबत ददा, तिजहारिन। 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 6 नी बजे तिजहारिन खटिया म पलट। अउ ओकर भाई कहाथे, "ए सुखरू," कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भैया," कथे। "ते तो उपास हस, मरबे बोजबे, पेट ह लप लप करत हे, रोगहा कहाँ के उपास हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन कइसनो रहय बपरी मन उपास ल रथे। यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन, लेकिन उपास धास ल पूरा करथे। अउ एकरे पुण्य प्रताप से भगवान राम के अवतार होथे, कृष्ण के अवतार होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसनो रहय, कतरा खाय त ठेठरी खाय, रथे तो बिचारी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे होथे नहीं सफल उपास धास। ए ददा, अतक सुंदर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी मन उपासना धारण करे, शिव जी के दरबार पहुंचे लग गे। राजा सगर साथ में दू झन रानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बड़े रहय हिजगही, हाँ, बड़े ल देख के छोटे हिजगही रहय, सऊत ए कहिके। हाँ, अउ पूजा करिन गा शिव जी के दरबार में, कांसीपुरी में बड़े जान घंटा बंधा हे, ठना ना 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 ना। मंदिर वाला जाओ त बड़े वाला घंटा, हाँ, अब मुंह ढांक के पूजा करना चाहिए, माता मन के मर्यादा, अइसे मुंह ला ढांक, अब पूजा करे ल जाथे ते मन अइसे थारी ल धर के जाथे अइसे, तहू मन जाथो पूजा करे ल तइसे जाथो नी, अइसे नहीं मंदिर कही, कतक जोरदार भगवान हे हाथ ला बनाए, रेंगबे तब अइसे अइसे करबे, अइसे अइसे, जे रेंगही ते अइसे अइसे करथे। हाथ ला, एला बनाइस ते बनाइस, हाथ बिन कब्जा कपाट ए दे। लब ले मुंदाथे, बट ले उघर जाथे, ऑटोमेटिक। इच में नींद हे दाई ददा हो। अब इच अइसे मुंदाथे त नींद परथे। दोनों को झन अइसे बटेर के सुतथो अइसे। नहीं त आज काड़ी लगा देबे, ले तो कहा कइसे नींद परबे कही। 10 साल ले नींद नी परे, भोरहा मत रहबे। ए तन ला भगवान अनमोल बनाए। शिव जी विराजमान हे, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे। आही, सुता कही कथो भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तागा। ई हरे का इढ़ा साग दीते हैं। तागा, ये छेव छेव में हे ते मन दूधी दोना झेले हे दादा। अब खट्टा हमर से नी जमे, त मैं एला देखे मोर बगल में, ओ गुरुजी के बगल में ये, है नी, अब इढ़ा ला देखी तहन। अउ आगे का हो? हाँ, ले, ले बैठो। मैं चल देथे, कहात रहेंव गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले आके अब बात खतम करो, जाए रहते तब बताए रहते हैं जी, है नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी में जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत। तो पहले नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी। मुड़ी ला डोलाव। वो बिंदिया लगाए ते काय, माता जी चंदन हे, आप मन लगात। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे ददा? रामचंद्र के चीरे फाड़े। ये दे, मोर दिखत धुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे। चिल्लाव झन ना। वाह। देखो, हे नी? मर्यादा ल बना के रखो, तब ठीक हे, हे नी? हाँ, उमर कम से कम, आहा, तऊ बड़े बड़े तुंहर ददा के उमर के बइठे हे, ओमन नी चिल्लात हे, अउ ते चिल्लात हा। ये तो सब बात हे, पढ़इया लिखइया लइका मन थोड़ा सावधानी से रहो। नाचा नी हो भैया, नाचा म चिल्लाए जाथे, शांति बनाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक घांव, दू घांव समझाथों, ओकर बाद बांध ढीलथों मैं। सही नहीं? हाँ। तुमन 1 जनवरी रामा बंजारी के देखो, रमन ह पाछू में बइठे। हे नी? मैं नेता के बड़े नेता हूँ, भिड़ गेंव तेकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा म शांति म बनथे ना, सबो झन चिल्लाबो तो फिर का मतलब? ये रे, शांति बना के बैठो। हाँ, हल्ला गुल्ला बंद करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कथा में शांति हो तब। अब विवेक से बोलबे, कोन जनी का बोलत रहे ना, वो कर चिल्लई तहन फिजूल के बात बोले लाग गे ना। ये सब बात हे। भाई, वो प्रवक्ता कतका हिसाब से बोलत हे, तेला वो जानी। हजारों आदमी बइठे हो, एक शब्द अगर गलत होगे तब बनही? अभी गेड़ा धर के आ जाओ, तो इसने कहे रहा है जी कही। अब शांति बना के बैठो, आनंद लेना है, चुप बैठ के सुनो जी। अब चिल्लाहू ते में थोरे बनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीर हमन ल देखू, टीप नाक ले सरेर थे, चेथिक जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जथे ओकर चंदन। अलवा जलवा चंदन तोरे जी जीवन के मुक्ति हे। तब चंदन दगा न देगी, बंधन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंधन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, बंधन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंधन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंधन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंधन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। ओ भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी में जल अभिषेक करके रानी के आंख से आंसू बरसे लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े रानी, अब बड़े रानी आंसू टपकइस ना, हाँ, तो शिव जी प्रकट हो गे। तब डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। प्रकट होगे भोलेनाथ महाराज। अब प्रकट होइस नहीं, त गला म सांप हे ददा। त्रिशूल धरे हे, रानी हाथ जोड़िस, भोलेनाथ, बड़ा दया करेव, दर्शन दे देव। जीवन में एके ठन लालसा हे, मोर गोद ला थरिया देतेव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, जा, मोर आशीर्वाद हे, तोल पुत्र मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पुत्र मिलही किहिस तब तो, हाँ, निकल गे, आनंद हो गे मन ह गा। त ये हिजगा में ये चल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छोटे सउत। अब वो गिस त वो पाँव परिस, महाराज, महूँ ल वरदान दे। हे नी? तब मैं पुत्र के वरदान दे हूँ। कथे, महूँ ल दे। अब एको कनी नी, त कइसे? 60,000 बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000, एको कनी हे? 60,000 पुत्र मांगिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जा, मेरा आशीर्वाद हे, मिलही। ये नानमुन बात, एको कनी लोग लइका मांगे पहिली के मन? 60,000। रावण के के झन बेटा? 1 लाख। दुनिया में काकरो लइका नहीं रहिस उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 1 लाख बेटा के 1.25 लाख नाती, अउ डेरौठी में दिया बरइया नहीं बाचिस। काबर? दूसरा के माईलोगन ला चोरा लिस तेकरे बर। नानमुन बात हे। अइसे एक गलती करबे तेमे वंश सब विनाश हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000 पुत्र मिलही, जा मेरा आशीर्वाद। आशीर्वाद दे दिस, अब आगे गा, हे नी, अइन तब तो छोटे रानी, हाँ, 60,000 पुत्र पैदा करिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको कनी, आजकल के मन तो छट्ठीच करे मर जातिन। नी, प्रेम से बोल शीतला मैया की जय। त गा, राजा सगर के राज हे जी। हाँ, बड़े रानी के एक पुत्र होइस, तेकर नाम दिलीप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000 अउ पुत्र होगे, लइका मन सज्ञान होगे, त जग्ग करिस राजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जग्ग करिस हे, हाँ, त कामधेनु गैया रहय उहाँ, जो इच्छा करे तेल पूर्ण करे कामधेनु गैया। आजकल हमरो घर मन में सब निवास करत हे गौ माता, पहिली देवलोक में रहय वो। कइसे? त अयोध्यापुरी में, हाँ, कामधेनु गैया रिहिस हे, ओला, हाँ, वसु मन, अष्ट वसु मन चोरा के लेगने वाला रिहिस। हाँ, जग्ग चलत हे ती चोरा के लेगत रहय। कइसे? अउ लेगत रहय तब कइसे खोजवइन गा, 60,000 ओकर पुत्र हे नानमुने, सब खोजे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अष्ट वसु मन कथे पकड़ा जबो रे ददा। तब, हाँ, कपिल मुनि तपस्या करत रहय। कपिल मुनि कोन हे? भगवान नारायण के अवतार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तपस्या करत रहय, तेकरे पाछू में बांध दीन, अउ अष्ट वसु मन भाग गे गा। अब ये चोरी करे के, एकरे बदनाम होही कहिके तपस्या में बइठे कपिल मुनि। 60,000 लइका मन आइन अउ कहे लग गे ओला, कइसे? अई चोर बन के, अई इहाँ तपस्या में बइठे, चोरी करके हमर गइया ल चोरा ले। ओला कोचक दिन, हुदर दिन गा, तपस्या में बइठे रहय कपिल मुनि। 60,000 लइका मन खड़े हे, पट ले आँखी ल उघार के देखिन नी, भर भर ले आगी बर गे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000 लइका जल के राख हो गे। अरे, अकारण हमको, हे नी? हाँ, दोष लगाते हो, हम किसी का सामान चुराए हैं क्या? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जल के राख हो गे 60,000 लइका मन। हाँ, आइस सगर राजा दिलीप, पाँव परिन महाराज, हे नी, मोल पुत्र दे रिहिस शिव जी हा, जल के राख हो गे, अब कइसे करों एकर पितृ तर्पण करे बर? तब कपिल मुनि कथे, सुरसरी के आराधना करो गंगा के, वो देवलोक में हे गंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गंगा आही त तर्पण करबे ना, हाँ, तहाने मोला आत्म शांति मिल जाही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो उही कर ले राजा सगर, हे नी, हाँ, तपस्या में लीन हो गे। सगर बीत गे त दिलीप बइठ गे, दिलीप बइठिस तेकर बेटा भागीरथी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन पीढ़ी हो गे तपस्या करत, गंगा प्रगट नहीं होथे ददा। भागीरथी तपस्या करिस ना, उही कर गंगा प्रगट होए लग गे। त गा, गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। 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 जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। गंगा प्रगट होके कहे लगे, भागीरथी, मोर तपस्या से, तोर तपस्या से प्रसन्न हों बेटा। हाँ, का चाहिए? कथे, माँ, मोर 60,000 पुरखा मन हा तरपत हे पितृ तर्पण बर, त तें, हाँ, धरती लोक चल। कहे लगे, बेटा, मैं देवलोक के हूँ। कइसे? अउ इहाँ ले गिरहूँ नहीं, त धरती भोंगरा हो जाही, पताल लोक चल दूँ, त तोर पितृ तर्पण कइसे होही? त कइसे? मोर बेग ला रोकइया खोज। कइसे? हाफ डे म बना किहिस ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे मोर बेग ला रोकइया खोजबे जा। अइसे किहिस तब तो भागीरथी ल दुख होगे, हे भगवान। अब तपस्या म प्रसन्न होगे, तेकर रोकइया खोजे ल लागे। कोन जनी कोन रोकही कोन। त सबले पहिली ब्रह्मा कर पहुंचे लग गे ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा लोग लइका बनात हे, भागीरथी पहुंच गे। प्रणाम ब्रह्मदेव। आव, आव भागीरथी, आव। कइसे आय हस? अइसे किहिस तब कहे लग गे, महाराज, गंगा जाय बर तैयार हो गे हे, लेकिन ओ धरती में रोकना पड़ही ओकर बेग ला, त ते रोक देते। ब्रह्मा कथे, मैं कमल फूल में मैं बइठे हूँ, कइसे ओकर बेग ला रोके सकहूँ पुना पानी के? कइसे? अउ मारही हिलोरा, कमल फूल टूट जाही ददा, मैं मोर ठिकाना जम जाही। मैं नी सकों, त कोन रोकही कथे, ते विष्णु जी कर जा। अब विष्णु कर पहुंच गे, विष्णु जी कथे, हाँ, महूं नी सकों ददा, काबर छेना बरोबर तो क्षीर सागर में मैं उफलाय हूँ सांप में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, महूं नी रोके सकों। त कोन रोकही कथे, एके झन हे वो अखमुंदा, अउ वो हव कहि दिस ते बन गे, अउ वो नहीं किहिस ते दुनिया में कोई नी रोके सके। भागीरथी निराश हो गे, हे भगवान, अतका तीन-तीन पीढ़ी हो गे हमन तपस्या करत हन, अउ ये गंगा, हाँ, मृत्यु लोक में नी जाही, त मोर पुरखा कइसे तरही? कहिके शिव जी कर पहुंच गे। शिव जी समाधि में बइठे हे ददा। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। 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 हर हर महादेव। शिव जी समाधि में बइठे हे, माला धरे अइसने राम राम जपे के माला। हमरो गुरु जी दे हे बेटा, राम राम जपबे कही। राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, दूसरा के नाम थोरे जपबे। भजन करत हे। शिव जी समाधि में लीन हे, भागीरथी जाके वो त्रिशूल खड़े रहय तेमे टेका दिस एला। पथरा ल मढ़ाइस, ओमे चघ गे, अउ एमे टेका हे ददा, ते नहीं कबे त मर्डर होहूं कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आखिरी उपाय ना, शिव जी बट ले आंखी ल उघार के देखथे ते, वो त्रिशूल में चघ गे हे ददा, हद्दे में टेका हे। हाँ, ते नहीं कहे त इहिंचे मर्डर होहूं, अब ते जान। हव का? शिव जी कथे, त कारण ल बताबे त हव कहूं जी, जबरन के। नहीं ते हव का? मोर दुख ल हरबे। कथे, ले रे भाई, उतर, हव, उतर। का दुख हे बता? कथे, गंगा प्रकट होहे महाराज, ओकर बेग ल तोला रोकना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, बस अतकीच बात हे? अइसे किहिस गा? जा गंगा ल कहि देबे, मैं रोक दूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो भागीरथी खुश हो गे, जय हो भोलेनाथ। अउ पहुंच गे गंगा करा, अउ गंगा ल कहे लग गे, गंगा, हाँ, ले गिरब, त कोन रोकही? अतका जल्दी ते डेम बना डारे? कथे, हव। कोन रोकही? कथे, शंकर जी। वो गांजा मांजा ल पी तोला हव कहि दिस होही, भुला जही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नानमुन चिलम थोरे शंकर जी के, चोरिया असन चिलम, किलो किलो गांजा ल भरे, सरर सरर तीरे डीजल मशीन सही धुंगिया फेंकत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल ओकरे डुप्लीकेट करथे गंजेड़ी मन, उंकर चिलम महा रोट के नहीं, ये टीचर री चिलम। अउ रंग रंग के मंतर पढ़थे, गांजा नहीं होय गुंजी हे, शंकर भगवान के पूंजी हे कथे। जे करे धुकुर पुकुर ओला खाय कोलिहा कुकुर, जे देखे सपट के, ओ मरे हपट के, बम बम कही सरर सरर तिरही अस खसई खांदथे, अबक तबक मर जही कारे कहे गले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार, हाँ, भगवान शिव जी के बारे में बताय लग गे, वो गांजा मांजा पीथे, वो फोकट के हव कहि दिस होही, भोरहा मत रबे। तोर पुरखा नी तरही, मैं पताल लोक चल दूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी गंगा बर डेम नी बने हे, गंगा बांटे के शुरू कर दिस। अभी भाव शंकर जी रोकेच नहीं हे ओला, नहीं का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पियो। बरा त खाए हो, कइसे नइ पीहू? पानी झिकत हे बरा ह। वो देख ना, मैं उसने चे, ये होई तहन अइसे चूहा खी वाला अइसे कर कर। तहन वो तमाशा हो गे, नहीं त काकरो आँखी में से छींक। लइका मन के उसने तो हे। चुप रह। हाँ, शांति से बइठो। चुपे रहाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कर फेर आगे भागीरथी। भागीरथी कथे, कइसे? सही सही बता न भोले महाराज, रोकबे धुन नइ रोकस। त हव त केहेंव का जी, लबरा समझे हस रे, एक लोटा पानी रुकोथे तेला वरदान दे देथंव। कइसे? अइसे कहिस नहीं गा, गंगा कहाथे उसने, कइसे? वो गंजहा ए, गांजा मांजा ल पीथे, हव कहि दिस होही। अइसे कहिस नहीं, तब तो शिव जी कहे लग गे, जा, वो पूरा अपन बल से गिरही, कतका ओकर बेग हे तेला, मैं रोकहूं, जा, जा कहि देबे कहिस गा। भागीरथी जा कहिस, हव चल गिर। वो कहाथे कहिस गा। अब भागीरथी आगे कैलाश, अब गंगा तैयार होइस ददा, पानी पूरा गिरही ते एको कनी जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऊपर ले गिरथे, त गा, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो। भजन वो, वह डोकरा जमाना के गाना ये हे, ओल्ड गाना हे, सब ल भजन करना हे। तब सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। बोई बोई चलाथे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। गड़ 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 ची, हाय, बादर गरजे लग गे ददा। अउ जब पानी, संवार पानी शुरू होइस नहीं, हाँ, भागीरथी कथे, "कइसे करही ददा, अभी ले बइठे हे रोकइया ह," कहात। ओती गंगा तैयार होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बादर बिजली मारे लग गे जी, चिड़िड़िड़िड़ि ढाय। पहिली अब्बड़ बादर गरजे, हाँ, अब्बड़ पानी पुराय, अउ पहिली पुराथे तेमे मत जाय। वो सब मटेरियल बोहा के आथे, तमाशा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर खेत ह नंदिया के ओ पार हे गा, पहिली पुरा गे। अब ओ पार जाना रहय, रापा ओ पार हे, दूसरा खेत में कमाबो कही। अब पूरा बढ़ गे त हमर हिम्मत नइ होइस। तब एक झन ल कथों, "जा न यार सकबे ते," ओ रहय चंदवा, ठक ठक ले ब्लास्ट हो गे रहय। हे नी, मैं चल दूं महाराज किहिस, अउ कूद दिस गा। अब जइसे कूदिस हे, अउ नहाके बर नहाक गे भाई, खर्रा मारत रहय तेला। बुड़े बुड़े, अउ नहाक गे, अउ खंड तीन में, हाँ, फक ले उफलाइस गा। फक ले उफलाइस त चीला असन चप ले मार गे में। अउ ठंडा लागिस होही, काबर चुंदी उंदी नइ हे, वो ब्लास्ट हो गे, चंदवा हे। अइसे छीस हो, अइसे। फेर बुड़िस ओहा, हे नी? अउ गिस ओ पार, त काय ले से टमड़त रहे भइया, केहवाई त। अब भाई के झन पूछ भाई, सब आत रथे जी, पहिली पूरा म नइ जाना चाहिए किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बादर घेरे लग गे, बिजली चमके लग गे, गंगा गिरे लग गे ददा आकाश मार्ग से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उहाँ ले गंगा सवार होइस नी, शिव जी उठ गे अउ कैलाश में खड़े हो गे, हे नी? भागीरथी ल कथे, "एकर झारा रे, जा, पानी पूरा के बात हे," किहिस। वो धुरिया म चल दिस भागीरथी। अउ जइसे गंगा गिरत हे नी, जटा ल बगरा दिस ददा, वो तो बिजली चमकत हे, अउ शिव जी के जटा, वो श्वेत गंगा कहाँ देखे ल सके? भागीरथी के आँखी चौंधिया गे। गंगा अपन बेग में आत हे, श्वेत गंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो शिव जी के जटा घनघोर, वो बगर गे, अउ बिजली मारत हे, आँखी चौंधिया गे, भागीरथी कहीं नी देखिस। चम ले गंगा इसनी, साट ले बांध दिस, अउ कोचक दिस जटा ला। अउ आके बइठ गे, बूंद भर पानी जमीन में नी गिरिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बूंद भर पानी जमीन में नी गिरिस, शिव जी आके बइठ गे, भागीरथी देखिस, ये गंगा गिरत रहिस ते कहाँ हे बबा? ये तो कोनो कर भोंगरा नहीं होय हे, न भीजे नहीं हे, ये गिस ते कहाँ गिस? अब ये संभाल दूं किहिस, एकर जटा सूखा हे कहाथे। शिव जी के जटा तक नहीं भीजे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी आके बइठ गे आसन में, भागीरथी वो कैलाश ल खोजे, कन्हो कर तो भोंगरा होय होही, ये पताल लोक चल दिस ते, ये नहीं सकिस रोके ल तइसे। भीजिस नहीं जटा ओकर, 6 महीना ल गंगा उहाँ घूमे लग गे, भुला गे रद्दा ल, कति आई, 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 कति जांव दई कहे। ओला अहंकार रहिस ना अपन बेग के, शिव जी जटा म बांध दिस, त अइसे जटिल जटा हे शिव जी के, ते पानी नहीं निकल सकिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजो काल कई झन जटा वाला आथे, शंकर जी निकले हे कथे, चल तो एक लोटा पानी रोक के बता, शंकर जी वाला जटा हे ते। कइसे? वो जुहा वाला जटा हे, भोरहा मत रख। अउ कोरना अउ रब्बन कर दे, जटा बंधा जाही। एक दिन नहीं कोरबे तिहाँ लट्टी ल फोरन लागथे कथे नहीं दाई मन। कइसे? हाँ, हमर लंबा चूंदी तब जानथन। वो तब बड़ टूटे झटक देथों मैं। जटा वटा नहीं चाहिए हमला कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दू दिन झन कोर तो लट बंधाय के शुरू हो जाही। तेल चप चप पानी में भीज गे, चप ले बंधा गे, अब कहाँ कुहाँ? काय जटा हे? जुहा बइठे हे, गंगा नहीं बइठे ददा। शिव जी के जटा म गंगा बइठे, पानी नहीं निकले सकिस, अतका जटिल गंगा, हे नी? भोलेनाथ ल निवेदन करिस, मालिक, तब मोर पुरखा कइसे तरही? ओकरे बर मैं गंगा ला ए इहाँ बलाए हूँ, ते जटा म बांध दे हे, तब कइसे बनही? त एक कनी खोलिस शिव जी, एक कनी, उही डहर ले अकबका के पुरकत हे गंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तुम देखो गंगा पुरकत हे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए उही कर ले भागीरथी के पुरखा ह तरिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। का नाम? मृणाल और मांडवी के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। चलो भजन करो ताली बजा के, हाथ ऊपर जोरदार। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे गोविंद। ये कइसे गम गम करथे हे? हे? हाँ, वोल्टेज के का? प्रेम से बोल दुर्गा मैया। सब लोग भजन करना है, कथा म ध्यान हे नी? हाथ ऊपर जोरदार, ताली बजा। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। मानुष तन चोला रे तोला। का नाम हे? उर्वशी? वांसी? वांसी तरफ से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे जय जय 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 राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री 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 राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिव जी के जटा से गंगा निकलत हे, भागीरथी, हाँ, खुश हो गे हे भोलेनाथ, आज मोर पुरखा तर जही, 60,000 पुरखा तर्पण बर तरपत हे, उही गंगा के तर्पण करिस कोन? भागीरथी महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।